जिसका मुझे था इंतजार ओ घड़ी आ गई ना। भैया नमस्कार, कैसन बनी रहुआ सब। पावर स्टार पवन सिंह के फैंस आ पावर स्टार पवन सिंह के चाहे वाला बहुत खुशी के खबर लेके आइल बनी। ऐसे आंख आ कान दोनों खोल के सुनी हलो। हम बता दी भैया कि पावर स्टार पवन भैया मुंबई शोय शोय चल गईले, यानी पवन सिंह तबाही लियावे वाला बड़े भाई। जब भी पावर स्टार पवन सिंह मुंबई जाले तब भैया तबाही होला। अरे वह सबके पता होई कि पावर स्टार पवन सिंह एक पहले मुंबई गए रहन तो स्त्री 2 मूवी के जौन बा की गाना इतना बढ़न इतना बड़ा रिकॉर्ड तोड़ के एकदम गर्दा उड़ेले रहन। ओकरा बाद जब दोबारा गईले तो एगो और गाना आइल। अब राजकुमार राउत की का हवन उनकरा साथ है अब गइल बड़े। तो अब काहे खातिर गइल बड़े हो जानता रहलो, पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन आने वाला है यार, जन्मदिन। तो जन्मदिन के शुभ अवसर पर बहुत बड़ा तबाही लाते हैं हर साल। पावर स्टार पवन सिंह हर साल जौन बा की 5 जनवरी के उनकर बर्थडे है, 5 के नाचे है यार। गाना आप लोग सुने हैं ना, तो 5 के नाचे है जो गाना है वो पवन सिंह के जन्मदिन पे ही आया था। तब फिर से पावर स्टार पवन सिंह मुंबई चल गए बड़े आज के। तब भैया फिर से होखे वाला बात तबाही। अब फिर से उहे होई कि निमन निमन लोग के अब खिंचाई शुरू होई। काहे कि पवन भैया जब भी जाले तो गर्दा उड़ावे ले। बाकी एक और बात बता दी कि फिर से ट्रेंड चलल बा कात गो बाल पवन सिंह पर उल्टा पुल्टा टिप्पा टिप्पणी अनाप शनाप जो भी बोलना है बोलिए आप लोग। पवन सिंह अपने काम में है और पवन सिंह भोजपुरी को बड़ा करने में लगे हैं। आप लोग पवन सिंह को नीचा गिराने में लगिए, कोई फर्क नहीं पड़ने वाला है। तो भाई पावर स्टार पवन सिंह के चाहे वाला, पावर स्टार पवन सिंह के पसंद करे वाला और पावर स्टार पवन सिंह से प्यार करे वाला लोग खुश हो जालो। बहुत जल्दी बहुत बड़ा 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 तबाही आवे वाला बा पावर स्टार पवन सिंह के। बाकी जे भी वीडियो देखता वो सब लोग के बता दी पवन भैया मुंबई गइल बड़े। तो हो सकता कि बर्थडे वाला गाना के जौन बा कि बहुत स्पेशल बनावे के बा, हमेशा स्पेशल रहेला। तो इस साल कुछ अलग स्पेशल हुई। ऐसा पावर स्टार पवन सिंह पहले ही निकल गए बड़े। अभी लमसम पावर स्टार पवन सिंह के बर्थडे बा 25 दिन, ठीक बा। तो 25 दिन पहले अगर गइल बड़े तो कुछ तबाही होखे वाला बा। बाकी बता दी कि तू लोग कहत ला लो जे गाना रिकॉर्ड कैले बिना पावर स्टार पवन सिंह काहे चल गए। तो भाई हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के गाना वो रिकॉर्ड हो गइल बा। हो सकता कि सूर म्यूजिक से वो गाना ना आवे। सही सुन ला लो, सूर म्यूजिक से हो सकता वो गाना ना आवे। तो भाई अगर जौन भी अपडेट हुई ये चैनल पर वह सबके मिली, तब चैनल का फटाफट तनी सब्सक्राइब कर ली। आप वीडियो के खूब ज़्यादा शेयर कर दी, काहे कि हर फ्रेंड हर दोस्त तक ले पहुँच जाओ। आ एगो चैनल हमार नेक्स्ट भोजपुरी लाइव जौन बा कि डिलीट हो गई बा। कुछ लोग बा यार विरोध करे वाला, उनका लोग के वजह से डिलीट हो गई बा। ऐसे ए म्यूजिक वर्ल्ड रिकॉर्डिंग ई चैनल है, एक वो सब सब्सक्राइब कर ली। सब्सक्राइब करिए पर प्यार दुलार मिली। अरे कितना डिलीट करिएगा आप लोग, भाई सब मेरा प्यार देने वाला है तो 5 दिन में चैनल बड़ा हो जाएगा। तो बाकी मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।